रातिर खाइबा हूँ चिकेन कषा आ रोटी। चलतु बनैया प्याज टा टे होगले पचा मसला लंका गुंड पकईदा कलर होगापाई स्लाइड मसला पकईदा खराब मसला पकई कसी डाली देखु मसलाटा पूरा हो आसला पकईदा चिकेन पकईदा आलूटा भी पकईदा स्वाद अनुसार लुण पकईदा टे घोड़ेगा अल्प पानी दे दबा सीझा देखो रुटी बेला चली रुटी कराहब अंडा देखा कि नहीं सारा तो चिकेन टा हो सारा ओह्लई देवा पता रुटी सेकिवा
ଗ୍ୟାସ୍ଟା ଧୀରେ ଧୀରେ ଖରାପ ହେଲାଣି କ'ଣ ଧୀରେ ଧୀରେ ଜଳୁଛି। ବାବାଙ୍କୁ ଗ୍ୟାସ୍ ସଜାଡ଼ି ଦେବି। ତୋ ବାବା ଆସିଲେ ତ ସିନା। ବାବା ଆସିବେନି କି? ଏଇନାକୁ ଆସିଲାନି କାହିଁ ବଡ଼ ବାପା ନଗଲା ତୋ ବାବା ଆସିବେ। ହଉ ଆଉ। ରୁଟି ସେକା ଚାଲିଛି, ରୁଟି ସେକା ଚାଲିଛି। ବୋଧେ ବଡ଼ୁଟେ ଏକାଥରେ ପଡ଼ିଗଲା। ହେଲା ଆମର ଚିକେନ କଷା ଆଉ ରୁଟି। ଆସ ସାଙ୍ଗମାନେ ଖାଇବ। ରହୁଛି, ଗୁଡ୍ ନାଇଟ୍।